Tumusorakonda, tumusomogalist, tumusode, tumusoasro, tumusorakonda. तुकारदान करता सगळ्या जिविता तुझे रूपळूंक सोदता सगळ्या सत्ते तुझी सेवा करता आंगा हावासा सगळ्या काळजांता तुकारदान करता सगळ्या जिविता तुझे रूप पळोवंक सोदता सगळ्या सत्ते तुझी सेवा करता हांगा हांव आसा हांगा हांव आसा सोम्या हांगा हांव आसा सोम्या हांगा हांव आसा सोम्या हांगा हांव आसा हांगा हांव आसा सोम्या हांगा हांव आसा सोम्या हांगा हांव आसा सोम्या हांगा हांव आसा Sovas tumusomogalist tumusode tumusogoli tumusowaisasovais tumusomogalist tumusode सगळ्या काळजांता तुकारदान करता सगळ्या जिविता तुझे रूप पळोवंक सोदता सगळ्या सत्ते तुझी सेवा करता हांगा हांव आसा सगळ्या काळजांता तुकारदान करता सगळ्या जिविता तुझे रूप पळोवंक सोदता सगळ्या सत्ते तुझी सेवा करता हांगा हांव आसा हांगा हांव आसा सोम्या हांगा हांव आसा सोम्या हांगा हांव आसा सोम्या हांगा हांव आसा हांगा हांव आसा सोम्या
ನಂದೇವಾ ನೀ ನನ್ನ ಆಶ್ರಯವು ನೀ ನನ್ನ ಕೋಟೆಯು ನೀ ನನ್ನ ಪ್ರಾಣದ ನೀ ನಂದೇವಾ ಆರಾಧಿಸುವೆ ಪೂರ್ಣ ಹೃದಯದಿಂದ ಅರಸಿ ನಿನ್ಮುಖ ಜೀವಮಾನವೆಲ್ಲ ಸೇವೆ ಮಾಡುವೆ ನೀನೆ ಸರ್ವವೆಂದು ದಾಸನು ನಾ ಆರಾಧಿಸುವೆ ಪೂರ್ಣ ಹೃದಯದಿಂದ ಅರಸಿ ನಿನ್ಮುಖ ಜೀವಮಾನವೆಲ್ಲ ಸೇವೆ ಮಾಡುವೆ ನೀನೆ ಸರ್ವವೆಂದು ದಾಸನು ನಾ ದಾಸನು ನಾ ದೇವಾ ದಾಸನು ನಾ ದೇವಾ ದಾಸನು ನಾ ದೇವಾ ದಾಸನು ನಾ ದಾಸನು ನಾ ದೇವಾ ದಾಸನು ನಾ ದೇವಾ ದಾಸನು ನಾ ದೇವಾ ದಾಸನು ನಾ आमकां समज मुखार खलतें करया आमकां समज मुखार ताजे सेवक म्हणून ताजी वेंचून काडलेली परजा म्हणून ताजी भुरगीं म्हणून वळखून घेवया आमी क्रिस्तांव न्ही आमी क्रिस्ताची जेजूच्या सावळ्यांत आमी बसया आमी क्रिस्ताची देखून ताच्या सावळ्यांत बसा ताच्या पांया तळा बसा ताच्या आसऱ्या काल तुमी बसा आनी ताजो आधार तुमी जोडा ह्या घडये आज हांगासरल्या हर एकल्यान ताणे जय भुखे जय आशे जय ताका सोदून ताच्या पांयांतळे जय ताजो सांगात आपणाय जय एकच ती आशा जेजू मुखार दवरा दावीद राय भशेन सदांच सोम्याक तुमच्या दोळ्या मुखार दवरूंक हर एक घडी म्हणल्यार बरी सोम्याक तुमच्या दोळ्या मुखार दवरूंक खुशी वरा त्या जाळा तुमचो आत्मो उल्हासतलो त्या जाळा हर एक घडी तुमचो आत्मो दादोशी जातलो आज देवाचे उतार आयकल्या उपरांत गळाय करिनाकात भाव भयण्यानो जेजूचो सांगात तुमी सदा जेजूची इश्टगात तुमी सदा सदांच जेजूच्या एकवटांत रावूंक ताच्या वेंगेंत न्हिदोंक ताच्या सावळ्यांत बसोंक ताच्या उजवाडांत चलोंक ताच्या कुरपेंत जियोंक सदांच ताची जावन ताका चिटकोन रावूंक खुशी वरा त्या दोगांशी सांतय जाल्ली ती बदलावन उडासा काडा कंतिश्ट ते जाल्ले जेजुईने ते कंतिश्ट जाल्ले बेजारांत आसले तांचो बरवसो तांणी सांडलो कितें आशिल्लें तांणी होगडायल्लें
निराश ते जाल्ले एकसूर पोवन तांकां दोस्तले मात्रेनी उपगोवन तांकां भोगताली पण जेन्ना जेजू आयलो जेन्ना जेजू तांच्या त्या पयनार तांकां सांगात दिवंक आयलो तांची काळजां संतोषान उमाळ्ळी तुज्या त्या जिवितांत जेजूक आपय या घडये मात्रेनी सदां काळ हर एक घडी तुजे सगळे आसोंक रावूंक तुज्या मुखल्यान फाटल्यान उजव्या दाव्याक तुज्या भोंवतणी तुज्या मनांत काळजांत कुडींत आत्म्या तुजे सगळे आसोंक रावूंक जिवंक तुजे थंय येवन पिडार करूंक वस्ती करूंक जेजूक तूं आपय आमचे सांगाता राव सोम्या म्हणाले ते दोगी शिस आमचे सांगाता राव सोम्या तांकां सोडून जेजू मुखार वता आसतना तांणी परतले आमचे सवे राव सोम्या देखून आतां तुवें आनी हांवें तेंच मागोवंक जाय म्हणूंक जाय म्हजे सवे राव जेजू म्हजे सवे राव जेजू देखून ह्या घडी इंकांतार आमी म्हणटा आसतना जशें नितळ उदका झरीक एक मेरू आशें येता तशें तुज्या मोगाक सोम्या हांव लालयता जशें नितळ उदका झरीक एक मेरू आशें येता तशें तुज्या मोगाक सोम्या हांव लालयता एक मेरू आशें राते तशी तुझ्या मोगाक सोम्या हांव लालयता एक मेरू आशें राते तशी तुझ्या मोगाक सोम्या हांव लालयता जशी नितळ उदका झरी एक मेरू आशें राते तशी तुझ्या मोगाक सोम्या हांव लालयता तुझ्या त्या मोगान म्हाका तूं वागय जशी नितळ उदका झरी एक मेरू आशें राते तशी तुझ्या मोगाक सोम्या हांव लालयता जशी नितळ उदका झरी एक मेरू आशें राते तशी तुझ्या मोगाक सोम्या हांव लालयता दुख मुझे पयस कर वायट मुझे नास कर दुख मुझे पयस कर वायट मुझे नास कर दुख मुझे पयस कर वायट मुझे नास कर तुझ्या त्या कृपे म्हाका सफळ कर तुझ्या त्या कृपे म्हाका सफळ कर जशें नितळ उदका झरी एक मेरू आशें राते तशी तुझ्या मोगाक सोम्या हांव लालयता जशें नितळ उदका झरी एक मेरू आशें राते तशी तुझ्या मोगाक सोम्या हांव लालयता
गंत मुझी पयस कर घाय मुझे गोड कर गंत मुझी पयस कर घाय मुझे गोड कर गंत मुझी पयस कर तुझ्या त्या सक्तीन म्हाका तूं घट कर तुझ्या त्या सक्तीन म्हाका तूं घट कर जशें नितळत काजरी एक मेरू आशे दाटे तशें तुझ्या मोगाक सोम्या हांव लालयता जशें नितळत काजरी एक मेरू आशे दाटे तशें तुझ्या मोगाक सोम्या हांव लालयता जशें नितळत काजरी एक मेरू आशे दाटे तशें तुझ्या मोगाक सोम्या हांव लालयता जशें नितळत काजरी एक मेरू आशे दाटे तशें तुझ्या मोगाक सोम्या हांव लालयता कोणी भुकेला तर तो म्हजे सरशी येव आनी जेव देखून जेजून ताच्या शिसांक सगळी रातभर त्या सरोवरांत माशले धरता आसतना कांयच मेळनातल्या वेळार थकल्ल्या वेळार आपणेच ताणें जेवण तयार केलें आनी म्हळें येया आनी जेवा कोणी ताण येला तर तो म्हजे सरशी येव आनी पियेव म्हणून ताणें स्वागत केलो आनी म्हळें ह्या संवसारांत सगळें आसो न्ही ग्रेस काय वडवी काय हुद्दो काम नांव पदवी अधिकार खावंक जेवंक न्हेसोंक पांगरोंक संवसारची आनी वडवडांची इश्टगात हें सगळें आसो न्ही खऱ्या मोगाक कोणी थान येला तर तो येव आनी म्हजे सरशी पियेव देखून जेजून आमकां सत्राय दिल्या भाव भयणीनो हो संवसार नश्वर हो संवसार नश्टी नाश करता नष्ट करता तो देखून ह्या संवसाराक भुला नाकात संवसाराच्या वडण्यांक भुला नाकात दोळ्याच्या पुसलावण्यांक भुला नाकात म्हणून ताणें सत्राय दिल्या कित्याक खरें शांत समाधान मेळटा जेजूच्या पांयान तळा जिविताची दादोस काय मेळटा जेजूच्या पांयान तळा तुझ्या कुडीक धैर्य बळ भलायकी मेळटा जेजूच्या पांयान तळा आज तुवें होगडायलाय तर ती भलायकी तुवें होगडायलाय तर ती शांती तुवें होगडायलाय तर ते समाधान तुवें होगडायलाय तर तो मोग मैपास तुवें होगडायलाय तर ती दया माया खाकळू तो तुका मेळोंक ना तर तुज्या कुटुंबांत एकवट ना तर शेजारचे तुजेर मोसोर करतात तर जायते दुस्मान तुका दोसतात तर अवमर्याद मात्र निंदा खेळकुळा तुझे हेर करतात तर या संवसाराच्या इश्टगाती वरेन जायते तुका लुकसाण जालां तर ह्या घडये तुका ते पाटीन जोड दिवंक क्लोस आसा तो जावन ससमी मरी मागदलेनाक सगळ्या समाजान खेंडल्ले खांठाळलेले मात्र बहिष्कार घाल्लो पूण तिका मेळ्ळो आसरो जेजूसो तिका मेळ्ळो आदार जेजूसो देखून जेजूक निकेपिल्ल्या त्या जाग्याक ती जेजूक सोदून वता आनी थंयसर तो नातल्या वेळार ती रडटा रुदान करता म्हज्या सोम्याक कोणें व्हेला म्हज्या सोम्याक खंय दवरला सांगा म्हाका म्हणून हांचे कडेन तांचे कडेन ती विचारता देखून आज तुझ्या संवसारी राटाबळी वरवीं सोम्याक तुवें होगडायलाय तर हें कंतारात आमी म्हणटा आसतना कोणें तुका व्हेला सोमिया खंयसर तुका दवरला कोणें तुका व्हेला सोमिया खंयसर तुका दवरला म्हणून हें कंतार म्हणटा आसतना तुमच्या सोम्याक ह्या संवसाराच्या कोणें ह्या खंयच्या सक्तेन पदवेन वडण्यान ह्या ताळणेन ह्या आशेन ह्या तुज्या राटावळेन तुझ्या खामान ह्या तुझ्या ह्या संवसारांतल्या दाबाजान आनी जायत्या रितीच्या संभ्रमांनी तुझ्या सोम्याक तुज्या तावन खाण व्हेला तर खंय दवरला म्हणलें वय आतां हें कंतार तुमकां आयकत आसतना तुमकां समजतलें
कोणे तुका वेला सोमिया खंयसर तुका दवरला तुजे वेने जियोंक नाका सोदून तुका हांव आयला म्हणून सोम्याच्या पांया तळा तुमकांच तुमी हाडा हांगासर तो तुमकां मेळटा ह्या जाग्यार तो तुमकां मेळटा कोणे तुमच्या ताका पयस केला तरी ह्या जाग्यार हांगासर तो तुमकां परत मेळटा म्हणल्यार तुमकां कळटलें देखून आयकोवया आनी आमकां आमी जेजूक सोदून ताच्या पांया तळा आमी येवया कोणे तुका वेला सोम्या खंयसर तुका दवरला कोणे तुका वेला सोम्या खंयसर तुका दवरला तुजे विणे जियेव नाका सोदून तुका आयला म्हज्या जेजू कोणे वेला म्हज्या राया कोणे वेला म्हज्या जेजू कोणे वेला म्हज्या राया कोणे वेला कोणे तुका वेला सोम्या खंयसर तुका दवरला तुजे विणे जियेव नाका सोदून तुका हांव आयला कोणे तुका वेला सोम्या खंयसर तुका दवरला तुजे विणे जियेव नाका सोदून तुका हांव आयला म्हज्या जेजू कोणे वेला म्हज्या राया कोणे वेला म्हज्या जेजू कोणे वेला म्हज्या राया कोणे वेला सोदून तुका आयलो रोडून रोडून आयलो तुका गोडून आयलो हासकान सुस्कान आयलो सोदून तुका आयलो रोडून रोडून आयलो तुका गोडून आयलो हासकान सुस्कान आयलो वेगी ये लागी ये वेगी ये लागी ये गोपान म्हज्या येदू काळजान म्हज्या राव तूं गोपान म्हज्या येदू काळजान म्हज्या राव तूं कोणे तुका वेला सोम्या खंयसर तुका दवरला तुजे विणे जियेव नाका सोदून तुका हांव आयला म्हज्या जेजू कोणे वेला म्हज्या राया कोणे वेला म्हज्या जेजू
सोडून आयलो सकड होगडावन आयलो तुका मेळोंक आयलो संसार सांडून आयलो सर्वाक सोडून आयलो सकड होगडावन आयलो तुका मेळोंक आयलो दर्शन दी सोम्या दर्शन दी सोम्या दर्शन दी पोटलून म्हाका धर तूं मोगान म्हाका भर तूं पोटलून म्हाका धर तूं मोगान म्हाका भर तूं कोणे तुका वेला सोम्या खंयसर तुका दवरला तुजे विणे जीव नाका सोदून तुका हांव आयला कोणे तुका वेला सोम्या खंयसर तुका दवरला तुजे विणे जीव नाका सोदून तुका हांव आयला म्हज्या जेजू कोणे वेला म्हज्या राया कोणे वेला म्हज्या जेजू कोणे वेला म्हज्या राया कोणे वेला म्हज्या जेजू कोणे वेला म्हज्या राया कोणे वेला जेजूक सोदून गेल्ल्या मगदलेनाच्या मरियेक जेजून आपयले मरिया तेन्ना तिका ताची वळख मेळ्ळी राभी म्हणजे मेस्त्री जेजून तिका सांगलें म्हाका धर्न रावा नाका म्हाका धर्न रावा नाका वस आनी म्हज्या शिसांक सांग हांव खरेंच जिवंत जाला म्हणून हांव जिवंत उठला म्हणून वस म्हज्या शिसांक तूं सांग ती धांवली जिवंत जेजूक मेळिल्ली भेटल्ली वळख खाल्ली स्वीकार केल्ली मगदलेनाची मरी धांवली जेजूक धन रावंक ना ती जेजू आपणा सवय आसा म्हणून तिका कळ्ळें जिवंत जेजूक पयलें परगट केल्लें तिणें आतिस उर्बा आस्तीस आशा आस्तीस वडणी तू काय आसा तर जेजूक मेळोंक जेजूक पळोवंक जेजूक आपडोवंक जेजू सांगाता रावंक तू कशी व्हरताय तर ह्या घडये दावीद राय भशेन आशेवन लालेवन वय सांग सोम्या तुजे सवय काडसो एक दीस हेर जाग्यांनी रायाच्या रावळ्यार आनी काडच्या 1000 दिसां परस कितला की भोव व्हरतो म्हणलें आज समजून घे सोम्या सवय काडसो एक दीस हेर दिसां परस व्हरतो दीस सोम्या सवय रावलो तो दीस तुज्या म्हज्या आमच्या जिणेंत व्हड व्हरतो मोलाद एक दीस सोम्या सवय काडिल्ल्यो थोड्योच घडयो मगदलेनाच्या मरियेक सगळें तुजें जिवीत बदललें तर ह्या घडये तुवें आशेवन सोम्या सवय रावंक तुवें अत्रेगान सोम्याक सवय जियोंक मात्र न्ही सोम्याच्या वेंगेंत रावून ताच्या पाश्टल्यांत न्हिदोन शांतीचो अनुभव करूंक कुशीवर तुजें कश्ट कितें
ह्या घडये तुजी कंत कितें, ह्या घडये तुजी पिडा कितें, तुजें अस्कत काय कितें, कुडीक लागलो वस्सो कितें, तकलेच्या माथ्यातून पांयाच्या तळापर्यंत कुडीच्या विसव्यांची कसली ती अस्कत काय तुजें तें आसा. जेजूच्या पांया तळा दवर आनी जेजू घट्ट धर. आज तावन त्या पिडेक न्ही, आज तावन त्या कंदी बेजाराक न्ही, आज तावन दुस्मानाक न्ही, आज तावन तुज्या सलवणेक न्ही, आज तावन तुज्या एकसूरपणाक न्ही, पण जेजूक पळोवन जेजू घट्ट धर आनी ती शांती आपणाय, ती शांती जोड. देखून वर्ते दादोसकाय भोग, वर्ते बुजोवन तुका आनी म्हाका हांगासर आसल्या हर एकल्याक मेळोवन दी. आमकां आमी जेजूच्या हातान घालता आसतना मेळची ती दादोसकाय. सोम्या सोमे काडचो एक दीस, हेर दिसां प्रास वर्तो दीस. सोम्या सोमे रावलोलो तो दीस, जिणयेन म्हज्या वैभव मोलादीक तो दीस. हेंकांतार आमी म्हणटा आसतना तुमी तुमच्या मनांत चिंतनांनी, तुमच्या काळजांत भोगनांनी म्हणून कुशवरा न्ही तोंडांतल्या उतरांनी. Sowe katso ek dís, Herodesa prasvarto dís, Somia sangi raulolo dís, Jinien moja mola dik dís. Somia sowe katso ek dís, Herodesa prasvarto dís, Somia sangi raulolo dís, Jinien moja mola dik dís. Jesuच्या मोगात हांव रावता, जेजूच्या वेंगेत हांव न्हिदता, जेजूच्या मोगात हांव रावता, जेजूच्या वेंगेत हांव न्हिदता. तो म्हाका घालयता, तो म्हाका न्हिदयता, तो म्हाका घालयता, तो म्हाका न्हिदयता. शांतीच्या बंदराक हांव पावता, शांतीच्या बंदराक हांव पावता. Kave melso to dis, Koso bet sundar to dis, Somia lage ulo so dis, Samsarak maine so dis. Somia kave melso to dis, Koso bet sundar to dis, Somia lagi ulo so dis, Samsaran mahime so dis. Jesuच्या मोगात हांव रावता, जेजूच्या वेंगेत हांव न्हिदता, जेजूच्या मोगात हांव रावता, जेजूच्या वेंगेत हांव न्हिदता. तो म्हाका घालयता, तो म्हाका न्हिदयता, तो म्हाका घालयता, तो म्हाका न्हिदयता. शांतीच्या बंदराक हांव पावता, शांतीच्या बंदराक हांव पावता.
सोदीस सूर्या प्रस्पर जळीत दीस सोम्या कवे ऐकूं सोदीस सरदेसा प्रस्फुत्तिं सोम्या कवे पोळें सोदीस सूर्या प्रस्पर जळीत दीस सोम्या कवे ऐकूं सोदीस सरदेसा प्रस्फुत्तिं दीस जेजूच्या मोगात रावता जेजूच्या वेंगेत हांव न्हिदता जेजूच्या मोगान हांव रावता जेजूच्या वेगेन हांव न्हिदता तो म्हाका धलयता तो म्हाका न्हिदयता तो म्हाका धलयता तो म्हाका न्हिदयता शांतीच्या बंदराक हांव पावता शांतीच्या बंदराक हांव पावता शांतीच्या बंदराक हांव पावता शांतीच्या बंदराक हांव पावता जेजून म्हणलें तें उतार सतमान सदां तुमकां मेळटलें पूण आज हांव तुमकां सांगता हाजो अर्थ सदां जेजूक तुमकां मेळटलें सदां तुमी जेजू सांगात तुमकां मेळटलें हांगासरल्या पिडेस्तांक जेजू सांगता सदां तुमी जेजूक तुमकां मेळटली भलायकी हांगासरल्या कंती बेजारांत आशिल्ल्यांक जेजू सांगता सदां तुमी जेजूक मेळटली तुमकां शांती कित्याक तो जावन आसा शांतीचो कुंवर हांगासरल्या भिवखोऱ्यांक भियेल्ल्यांक कवजेल्ल्यांक जेजू म्हणटा सदां तुमी जेजूक मेळटलें तुमकां धैर्य आनी भोळ हांगासरल्या सलवल्ल्यांक जेजू म्हणटा सदां तुमी जेजूक मेळटलें तुमकां जैत जेजू थंय हांगा कोण धर्मीक शेवटाल्यांत उठोंक जायना सदां तुमी जेजूक मेळटलें तुमकां दैवीक सकत उठोंक आनी चलोंक आनी ताजे सशें पावोंक कोण हांगा रिणाच्या आवाजांत आसात सदां तुमी जेजूक ताजे तें आसा ग्रेस्त काय तुजें सगळें रीण फारीक करूंक तो शकता फारीक करची ती वाट तो दाखयता हांगा कोण एकसुरी आसा सदां तुमी जेजूक तुमचे एकसुरपण निरासपण तुमचे उपघण तो धांवडयता हांगा कोण आसात पातकावरी तांची सर पातकां तांची जिणी नाश कर ताचो आत्मो नाश कर उडयला तर येया तुमी जेजूच्या पांया तळा सदां ताका ताच्या आमोलेक रक्तान न्ही भंगारान न्ही रुपयान खंयच्याय मोलाद एक वस्तू वरवीं पूण ताच्या आई भावेन कथावेन आमोलेक रक्ता वरवीं तुका तो सोडयता देखून ह्या घडी सक्कड आमी उबे रावन भावार्थान जेजू कोलो मारया दाविदाच्या पुता म्हजी बिरमत पाव हांगासल्या पिडेस्तानो कंती बेजारांत असलेल्यानो रिणांत असलेल्यानो एकसुरी असलेल्यानो कोणी तुमकां सांडला म्हूण बघता हांगा पातकान पडलेल्यानो काळोखान चलतेल्यानो धर्नीक शेवटाल्ल्यानो कोण हांगा खंयच्या गरजांत आसा ह्या घडये भावार्थाच्या दोळ्यांनी जेजूक पळोवन उलो मार दाविदाच्या पुता म्हजी बिरमत पाव जेजू म्हज्या राया म्हज्या गरजान पाव दाविदाच्या पुता म्हजी बिरमत पाव जेजू म्हज्या राया म्हज्या गरजान पाव हर एक तुमची गरज ह्या घडये जेजू हाडटा आसतना हांव बसयता तुमकां जेजूच्या नांवान हांगासर तुमकां सुटका
हांगासर तुमकां सोडवण हांगासर बिलकुल देवाचो भरपूर आदार तुम्ही जोडतेल्यात जेजूच्या पांयान तळा. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता जेजू म्हज्या राया म्हज्या घर सांगता. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता जेजू म्हज्या राया म्हज्या घर सांगता. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता जेजू म्हज्या राया म्हज्या घर सांगता. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता जेजू म्हज्या राया म्हज्या घर सांगता. पीडाका म्हजी पीडाका गुण कर म्हाका गुण कर. पीडाका म्हजी पीडाका गुण कर म्हाका गुण कर. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता जेजू म्हज्या राया म्हज्या घर सांगता. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता जेजू म्हज्या राया म्हज्या घर सांगता. शांती दी म्हाका शांती दी धैर्य दी म्हाका धैर्य दी. शांती दी म्हाका शांती दी धैर्य दी म्हाका धैर्य दी. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता जेजू म्हज्या राया म्हज्या घर सांगता. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता जेजू म्हज्या राया म्हज्या घर सांगता. कृपा दे म्हाका कृपा दे पड दे म्हाका पड दे. कृपा दी म्हाका कृपा दी बळ दी म्हाका बळ दी. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता जेजू म्हज्या राया म्हज्या घर सांगता. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता जेजू म्हज्या राया म्हज्या घर सांगता. बक्षी तू म्हाका बक्षी तू नितळ कर म्हाका नितळ कर. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता जेजू म्हज्या राया म्हज्या घर सांगता. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता जेजू म्हज्या राया म्हज्या घर सांगता. एक पोट दी घरात एक पोट दी उजवाड दी आमकां उजवाड दी. एक पोट दी घरात एक पोट दी उजवाड दी म्हाका उजवाड दी. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता जेजू म्हज्या राया म्हज्या घर सांगता. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता जेजू म्हज्या राया म्हज्या घर सांगता. वाटा खंय म्हाका वाटा खंय सुटका दी म्हाका सुटका दी. वाटा खंय म्हाका वाटा खंय सुटका दी म्हाका सुटका दी. दाविदाच्या पोता म्हजी बीर मोता
जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका दाविदाच्या पुता म्हजी बीर मोगता जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका मोगता कर दुनिया मोगता कर दया कर मुझी दया कर मोगता कर दुनिया मोगता कर दया कर मुझी दया कर दाविदाच्या पुता मुझी बीर मोगता जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका दाविदाच्या पुता मुझी बीर मोगता जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका Zăitla băi, maca zăitla băi Borocăr, maca borocăr Davidaच्या पुता मुझी बीर मोगता जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका दाविदाच्या पुता मुझी बीर मोगता जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका भिरांत कर मुझे भिरांत कर सांगात दी मग सांगात दी भिरांत कर मुझे भिरांत सांगात दी म्हाका सांगात दी दाविदाच्या पुता मुझी बीर मोगता जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका दाविदाच्या पुता मुझी बीर मोगता जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका सोसली कर म्हाका सोसली कर खालतो कर म्हाका खालतो कर सोसणी कर म्हाका सोसणी कर खालतो कर म्हाका खालतो कर दाविदाच्या पुता मुझी बीर मोगता जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका दाविदाच्या पुता मुझी बीर मोगता जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका जिवाळ कर म्हाका जिवाळ कर सुफोळ कर म्हाका सुफोळ कर जिवाळ कर म्हाका जिवाळ कर सुफोळ कर म्हाका सुफोळ कर दाविदाच्या पुता मुझी बीर मोगता जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका दाविदाच्या पुता मुझी बीर मोगता जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका घटाय दी म्हाका घटाय दी जाणवाय दी म्हाका जाणवाय दी घटाय दे म्हाका घटाय दे जाणवाय दे म्हाका जाणवाय दे दाविदाच्या पुता मुझी बीर मोगता जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका दाविदाच्या पुता मुझी बीर मोगता जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका दाविदाच्या पुता मुझी बीर मोगता जेजू म्हज्या वाया म्हज्या गरजांका सर आमचे कश्ट सर तरची पिडा ह्या घडी जेच्या पांयां दवरी आनी दिंबी घाल्या जेजू निजा देवा खऱ्या देवा एका देवा बऱ्या देवा श्रेष्ठ गवळ्या बऱ्या गवळ्या समिया सडवून धरा खरेंच आमी तुका समी म्हणून स्वीकार करून तुका आमी सत मानता
हांगासल्या सर पिडेस्तांक तूं आपड आनी गुण कर जेजू. तूं जिवंत क्रिस्त. आमच्या सर घाये तुवें तुज्या घाया मुखांत गुण केला म्हणलें तें उतार आमी सत मानता. हांगासल्या सर्वांच्या मनांत असले सर ताचे कंत बेजरा इराराय करंदाय खाण उडय जेजू. तुजी शांती समाधान तूं तांकां दी. तांकां हळू कर. कोण भियेल्यांत कावजेल्यांत बेरांत घेवन आसा तांचे सर बेरांत कावजेनी आक्कांत भे हेच घडये पयस कर. तुजें धैर्य तांच्या काळजान भर जेजू. तांच्या कुडीच्या विस्व्याचे अस्कत काय खाण उडय. तकलेच्या माथ्यान पांयांच्या थळा पर्यंत तांच्या हर एका कुडीच्या विस्व्यांक तूं बोल दी भलायकी दी जेजू. हांगासल्या सर्वांच्या कुटुंबांत येवन बिडार कर जेजू. उजवाड जावन एकवट जावन शांती जावन समाधान जावन मोग जावन मायपा जावन आदार जावन आशिर्वाद जावन कृपा जावन. हांगा कोण कश्ट जातात रिणांत, कोण कश्ट जातात कोर्टाच्या केसी वरवीं, कोण कश्ट जातात दुस्माना वरवीं. सर तांचे कश्ट तुज्या पांयां दवरता जेजू. तांकां हळू कर. तांच्या दुस्मानाक दुस्पटाय सर केसी त्यो खाण उडय. ताजे रीण संपूर्ण फारीक करूंक तुज्या देवदूतांक धाडलेल्या बरी उदार मनाच्या उपकारी मनाच्या जायत्या तुज्या दुतांक तूं धाडन तांचे वजें हळू कर जेजू. आनी कोणाक कसलें असाध्य म्हणून बघता हांगासर तें सगळें साध्य म्हणलें तुज्या नांवान. तुजी स्तुती केल्ल्या वरवीं तें तांकां मेळटा म्हणलें. आज हांव तांकां भरवसो दिता जेजू. तांणी स्तुती केल्ल्या वरवीं सर तांचे कश्ट परिहार जावं. कोणी हांगासर परिक्षा बरोवन रिजल्टा खातीर राखून आसात बऱ्यांतलें बरें रिजल्ट तांकां समिया. आज ह्या तुका स्विकार केल्या धाकटुल्या भुरग्यान मेलोरान तुका वाखाणलें त्या भाशेन हांगासर सकळ तांकां मेळिल्ल्या ध्याना मुखार तुका वाखाणून दी समिया. तुका हर्सून दी, तुका नांव वाडून दीत. हांगा जायतीं कुटुंबां तुका समर्पीत जाल्यात तुज्या सेवेंत आसात. त्या कुटुंबा बरी हांगासर सर कुटुंबां आयच्या दिसा तुका आमी समर्पीत करता जेजू. सर कुटुंबांचेर तुजो आशिर्वाद घाल. जकेवाच्या घरा गेल्ल्या भशेन सर्वांच्या कुटुंबाक तूं वच. तांच्या सांगाता तूं राव आनी तांकां तूं एकवटीत दवर. शांती समाधान मोगा मायपासान उजवाडान कुरपेंत एकामेकाच्या सुखादुखांत वांटेली जावन सर पाटलें आदलें सगळें बगसून तुज्या आमले रक्तान तें नितळ कर समिया. आनी नव्या जिविताची वाट तूं तांकां उक्ती कर. आनी ह्या घडये तुका आमी सगळ्या काळजान मनान सक्त्यान तुजो मोग केल्ल्या वरवीं तुजो आशिर्वाद तूं आमकां जेजू. वय तुजो आशिर्वाद तूं आमकां दी जेजू. सगळ्या काळजांत तुका आराधन करता. सगळ्या जिवितांत तुजें रूप पळोवंक सोदता. सगळ्या सक्ते तुजी सेवा करता. हांगा हांव आसा, हांगा हांव आसा सोमिया. हांगा हांव आसा सोमिया. हांगा हांव आसा सोम्या. हांगा हांव आसा. सर्वेस्पर तुमचे सवे आसो. तुमचे सवे आसो. सर्वोद्वेदाध्येव बाप पूत आनी पवित्र आत्मा तुमचेर सर्वांचेर तुमच्या कुटुंबांत असल्या सगळ्यांचेर सर तुमच्या गरजांचेर आनी कोणाचो उडास कान हांगासर तुमी मागले सर्वांचेर आपलो आशिर्वाद घालूं. वचून यात क्रिस्ताच्या शांती समाधानान तुमकां धाडटा. देवाचे व्हड उपकार. जेजू म्हजो देव, जेजू म्हजो देव, म्हजो मोग करता. जेजू म्हजो देव, दीस रात राखता. जेजू म्हजो देव, हर एक दीस सांभाळता. जेजू म्हजो देव, सगळ्या काळजान हांव मोगाचो करता. सगळ्या मोनान हांव ताका सतमानता. सगळ्या सत्तेन हांव ताका नावाडटा. सगळ्या अज्ञान हांव ताका दिल वाजता.